राजा ने उस व्यक्ति को सुबह सुबह अपने दरबार पर बुलाया और दिन भर अपने साथ ही रखा। दूसरे दिन कामकाज में राजा की व्यस्तता ऐसी बढ़ी कि राजा को शाम तक भोजन नहीं मिल सका। इस बात से क्रोधित होकर राजा ने उसे तत्काल फांसी की सजा देने का ऐलान कर दिया। फांसी पर लटकाए जाने से पहले जब उसकी आखिरी इच्छा पूछी गई, तब उसने राजा से एक बात कहने की अनुमति मांगी। राजा की अनुमति पाकर उसने कहा, हे राजन, मेरा मुंह देख लेने से तो आपको शाम तक भोजन नहीं मिला, जिससे आप इतने क्रोधित हो गए, पर आपका मुंह देख लेने से तो मुझे अब मौज ही मिलने वाली है। ऐसे में मुझे क्या करना चाहिए? इतना सुनते ही लज्जित राजा को संतवाणी याद आ गई। बुरा जो देखण मैं चला, बुरा न मिल्या कोय, जो दिन खोजा आपणा, मुझसे बुरा न कोय। प्रेरणा, कही गई बातों पर विश्वास न करके विवेक से काम लेना चाहिए। धन्यवाद। विक्रम परसई अब दूसरे प्रतिभागी कहानी प्रस्तुत करेंगी, संयुक्ता सिंह। नमस्कार, मेरी कहानी का शीर्षक है गुस्से की दवा। एक स्त्री थी, उसे जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो अभी हमन हावन आरकेसी माने राजकुमार कॉलेज में, अउ हमन ला निर्णायक के तौर पे बुलाए गए, माने कि हमन हा जज हावन। तो हम तीनों ला सर हा बुलाए हावे, आप मन हा आरकेसी में हावो और अपन अपन परिचय देवो। मैं चंद्रमोहन द्विवेदी हूँ, पेशे से पत्रकार रहा हूँ, फिलहाल शासन के लिए अपनी सेवाएं दे रहा हूँ। हेलो भैया, आप अपन बताओ। मैं ताबिर हुसैन, जर्नलिस्ट हूँ। और हमारे सर? राजकुमार कॉलेज के ये वार्षिक कार्यक्रम हवय, जेमा हिंदी काव्य पाठ अउ कहानी अउ भाषण के ये प्रतियोगिता हे। चारों सेट के बच्चा मन अपन अपन सेट ला यहाँ प्रतिनिधित्व करथे अउ ओकर बाद में कंपटीशन हमर ये आगे बढ़थे। आज पहिला दिन हे, काली दूसर दिन रही, जेमा 9वीं, 10वीं, 11वीं, 12वीं के बच्चा मन प्रतिभाग लेही, जेमा वाद विवाद भी होही। अउ ना संगवारी हो, निर्णायक के तौर पे आए हन अउ इतना कठिन हो जाथे, जैसे जैसे क्लास बढ़िस ना, निर्णय करना बहुत कठिन। सब इतना टैलेंटेड लइका हे यहाँ, अउ सबकी हिंदी भी बहुत अच्छा है, जैसने अंग्रेजी में एकर मन के पकड़ हे, वैसने हिंदी में, अउ भाव भी बहुत अच्छा है, शब्द उच्चारण भी बहुत अच्छा रहिस हे। तो चलो, आप मन ब्लॉग में बने रहो। मैं सोच रहा हूँ ब्लॉग बनाओं कि नहीं, लेकिन सोचा अभी ब्रेक होए हे, कुछ कुछ एमा इंक्लूड करे हावों, देखो आप मन हा। नमस्कार, मेरी कहानी का शीर्षक है। वह अपनी इस विद्या के डींगे हाँका करता था। एक शाम वह गांव की कच्ची सड़क पर पैदल चलता हुआ तेरे वजूद की समय को भी तलाश है, जो तुझसे लिपटी बेड़िया। समझ ना इनको वस्त्र तू, जो तू चुनो तो सही, तुम उठो तो सही, तुम कुछ करो तो सही। है, जबकि मन और विचारों की सुंदरता की सुगंध दूर दूर तक फैलती है। धन्यवाद। आज है, वो वाकई काबिल तारीफ है। मैं हिंदी विभाग का वाकई बहुत धन्यवाद देना चाहूँगा, जिन्होंने बहुत मेहनत की है। पेरेंट्स भी, जिन्होंने बच्चों को, वर्मा, श्री चंद्र मोहन द्विवेदी एंड ताबिर हुसैन जी, आप सब ने अपना समय दिया, जो बहुत ही, बहुत ही हमारे लिए बहुत इम्पोर्टेंट है। हमारे घोड़े रखते हैं। अच्छा, यहाँ घोड़ा है। हाँ। हमारे यहाँ कुछ भी बाहर का नहीं रहता है। हाँ, सब यहीं बनता है। सब केक से लेकर ब्रेड वगैरह सब चीज़ हमारा यहीं का है। तो फिर चलो टेस्ट किया जाए। और यही भैया लोग बना के लाए हैं क्या? हाँ, ये इनकी पूरी टीम रहती है हमारे मेस के। जी, जी। पहले भी ट्राई करके आप मिले। हाँ। Sir. Good morning, good morning. Very good morning, everyone. संगवारी हो, ये हन त फिर परिचय के साथ पुष्प गुच्छ से स्वागत करे रिहिस हे अउ बहुत सुंदर ही लइका मन बनाए रिहिस हे एला। अउ संगवारी हो, निर्णय लेना इतना कठिन है। देखो, ए मेर चंद्रमोहन सर भी हेवय, ताबिर सर भी हेवय, अउ मैं, तीन झन निर्णायक गे रहेन संगवारी हो। पर इतना कठिन रहिस हे, काबर सभी एक से एक बोलैया रहिस, लइका मन बहुत अच्छा है। जैसे ही राजकुमार कॉलेज के नाम आथे तो ओकर गरिमा से तो आप सब झन परिचित हो। यहाँ के जोन मैडम सर मन हे, वो मन भी बहुत ही अच्छा है, बहुत मतलब टीचर मन ही इतना होनहार है तो लइका मन कैसे नहीं रही संगवारी हो। सब लइका मन इतना डिसिप्लिन रहिस हे, इतना अनुशासन से रहिस हे सब लइका मन। मोला तो बहुत ही प्रभावित लागिस हे वहाँ जाके, काफ़ी कुछ सीखे ल भी मिलिस हे, काफ़ी कुछ नवा नवा चीज़ जाने भी हवो। तो मोर तो अनुभव बहुत अच्छा रहिस हे, तो आप मन के साथ भी मैं हा एला साझा करत हवो। तो देखो आगे के वीडियो। प्रतिभागी अमेया शर्मा काव्य पाठ प्रस्तुत करेंगी। अमेया शर्मा। नमस्कार, मेरी कविता का शीर्षक है मैं तो वही खिलौना लूंगा, जिसके कवि है सियाराम चरण गुप्त। ना जानते हो तो जरूर लगाओ, मगर ऐसी कि फलों में अपनी मधु है, पर वह ना तो हिंदू है ना मुस्लिम, परंपरा चीनी नहीं मधु है, वह ना तो हिंदू है ना मुस्लिम। धन्यवाद। राणा दल से ही अब दूसरे प्रतिभागी काव्य पाठ प्रस्तुत करेंगे, आशमन कुमार। संगवारी हो, टी ब्रेक हो, टी ब्रेक। तो प्रोग्राम हो चुके हैं और अभी जा, thank you ma'am, अच्छा लगा जी मैम जी। जी जी। तो अभी प्रोग्राम संगवारी हो, कल भी प्रोग्राम हवे हमर मन के, मतलब तो कल भी आहूँ मैं, हाँ। एकदम सही है। तो संगवारी हो, आज के कार्यक्रम हो चुके हैं, कल भैया से फिर मोर मुलाकात होही। कैसे भैया? जी बिल्कुल। रुको, आप मन ला दिखावत हूँ आरकेसी और फुर्सत से दिखाहूँ। फिलहाल तो अभी जात हन। लागिस भैया? बहुत बढ़िया, बहुत शानदार आयोजन भी बहुत बढ़िया रहिस भाई। बड़ा सुघर बोला लइका मन, लइका मन ना। अतना नॉलेज एकर मन पास, अतना इंग्लिश मीडियम स्कूल है ना, लेकिन हिंदी में भी अतना अच्छा पकड़ है लइका मन के, ओला मन देखे ना मना, बहुत खुश होय भाई। स्कूल प्रबंधन अतना अच्छा प्रोग्राम कराथे, बहुत अच्छा लगिस। हाँ, और उच्चारण भी बहुत अच्छा रहिस हे, और जितना कहानी रहिस संक्षिप्त में रहिस हे, अतना भाव रहिस ना, अतना मैसेज रहिस ओमे। कविता पढ़े के जो भाव रहिस हे, मतलब जैसना जैसना ओमा रस रहिस, वैसने वैसने ही ओमन हा प्रस्तुतिकरण ओकर मन के रहिस हे, तो बहुत अच्छा लगिस। हम तो जब छोटे रहे ना, तो हमारे पास जब कोई आया नाम लिखाए बर के कौन कौन फलाना में भाग लो, तब हम पीछे हो जान, भैया मत बोले कोई के। आज के लइका मन तो बड़ा सुघर कॉन्फिडेंट भी है, जोरदार। टीचर के मन के मेहनत है, पेरेंट्स मन के भी घलो। अच्छा, आज 2025 चलत है, वो हिसाब से आज के लइका मन बड़ा कमाल घलो करत है, है ना? हाँ, तो अच्छा लगिस। चलो, फिलहाल तो अभी जात हन। आज के बहुत ही अच्छा रहिस हे कार्यक्रम हा, बहुत अच्छा रहिस संगवारी हो। और ये ब्लॉग यही में तो चलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।